जाओ सुकवा। फेर खूनी खेल शुरू होही, फेर चरचरी लाल होही। पानी के रानी पानी ले ही वापस आही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो तीन ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जे हर के संगवारी हो जनवरी के महीना 2025 में आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में भूचाल मचावत देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, तीन जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में डिटेल लेके आ चुके हवं ये वीडियो में। तो कौन कौन सा हवय छत्तीसगढ़ी फिल्म और कौन सा फिल्म कर सकत हवय ज़्यादा कमाई, सब चीज़ के बारे में संगवारी हो डिटेल देबो ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो, साथ ही साथ चैनल में हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय, चैनल सब्सक्राइब जरूर करिए। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो सुकवा मूवी के, जेहर की संगवारी हो 10 जनवरी 2025 के हमन ला आप मन के सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिल जाही, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, गरिमा दिवाकर, ओमी स्टाइलो, संजय महानंद, ये सब तो संगवारी हो हवय मेन कलाकार में। ये मूवी में बहुत सारा कलाकार हवय ये मूवी में। अउ फिल्म के डायरेक्टर हवय संगवारी हो मनोज वर्मा जी ह, जेहर के संगवारी हो भूलन the मेज मूवी ला बना के नेशनल अवार्ड भी हासिल किए गे रहिस हे। ये डायरेक्टर करत हवय संगवारी हो सुकवा मूवी का, प्रोड्यूसर करत हवय गजेंद्र श्रीवास्तव जी ह। ये मूवी के संगवारी हो ट्रेलर भी यूट्यूब में आ चुके हवय, अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके ट्रेलर देख सकत हव संगवारी हो। मन कुरैशी जी के संगवारी हो ये सबसे पहली ऐसी फिल्म है जेमा के हॉरर कॉमेडी के तड़का आप मन ला देखे मिलही। मन कुरैशी जी पहली बार लेके आत हवय हॉरर सस्पेंस अउ थ्रिलर के साथ में संगवारी हो सुकवा मूवी, जेहर कि आप मन के नजदीकी सिनेमा घर में आप मन ला 10 जनवरी के देखे बर मिल जाही। तो संगवारी हो आप मन ये मूवी के ट्रेलर ला देखे हवा धनी तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला ये मूवी के ट्रेलर कैसे लगे हवय। और ये मूवी के गाना मन भी संगवारी हो बहुत ही अच्छा खासा सुपरहिट सॉन्ग हवय। आप मन अगर नहीं सुने हो तो हू मन ला जाके आप मन सुन सकत हव यूट्यूब में। तो ये मूवी संगवारी हो आप मन के बहुत जल्द संगवारी हो ये मूवी आप मन ला अपन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। तो आप मन कतका बेसब्री से इंतजार करत हव ये मूवी के, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। फिल्म में अच्छा खासा वीएफएक्स भी देखे में मिले हवय, जैसे कि आप मन ट्रेलर ला देख के पता लगा चुके हो। बात करथन दूसरा फिल्म संगवारी हो डोली लेके आजा, जेहर की संगवारी हो 17 जनवरी 2025 के हमन ला आप सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला छत्तीसगढ़ के सुपर सिंगर किशन सेन, मंजिमा शांडिल, राकेश मनहर, पुष्पेंद्र मनहर, आर मास्टर अउ बहुत सारा कलाकार देखे मिली संगवारी हो। ये मूवी बनवात हवय अरविंद कुर्रे ह। अउ ये मूवी संगवारी हो आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में 17 जनवरी के फिक्स देखे बर मिल जाही। ये मूवी के संगवारी हो वैसे तो ट्रेलर अभी अपलोड नहीं होए हे, लेकिन बहुत जल्दी संगवारी हो ये मूवी के ट्रेलर आने वाला हवय। और ये मूवी के जो हवय तो सॉन्ग वगैरह मन भी तो रिलीज हो चुके हवय, एक दो सॉन्ग जो कि बहुत ही अच्छा खासा इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में चलत हवय। त ये मूवी के संगवारी हो आप मन इंतजार करत हव धनी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त कॉमेडी फैमिली ड्रामा के साथ में लेके आत हवय संगवारी हो डोली लेके आजा 17 जनवरी 2025 के। त चला संगवारी हो अगला फिल्म देखथन, जेकर संगवारी हो इंतजार मैं खुद करत हवं। बात करत हवं संगवारी हो दंतेला मूवी के, जेहर की संगवारी हो 24 जनवरी 2025 के हमन ला आप मन के सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। जेमा के संगवारी हो राइटर और डायरेक्टर हवय शांतनु पतनवार और प्रोड्यूस्ड करत हवय संगवारी हो ये मूवी ला अरिहान फिल्म प्रोडक्शन ह। और स्टार कास्ट के बात करें तो संगवारी हो एवरग्रीन विशाल, राया डिंगोरिया, ज्योत्सना ताम्रकार, राज दीवान, वीना सेंद्रे, अनिल सिन्हा, अमन सागर, आलोक मिश्रा, बहुत सारा एक से बढ़ के एक कलाकार ये मूवी में हवय संगवारी हो। ये छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे फिल्म है संगवारी हो, जेला देखे बर मैं संगवारी हो बहुत पहली से इंतजार करत हवं, काबर कि ये मूवी बहुत पहली के रिलीज होने वाला रहिस हे, लेकिन ये मूवी के रिलीज डेट ला हतात हतात लेगत रहिस हे, लेकिन फाइनली संगवारी हो ये मूवी के रिलीज डेट ला 24 जनवरी 2025 के रखे गे हवय। ये मूवी के संगवारी हो आप मन टीजर ला देखे हो तो लगही संगवारी हो कि आप मन ला कि हाँ छत्तीसगढ़ में भी ऐसे हॉरर मूवी बन सकत हवय। जी हाँ संगवारी हो, हॉरर सस्पेंस थ्रिलर के ऊपर ये मूवी आधारित हवय संगवारी हो। अब बहुत ही जबरदस्त टीजर लगे हवय, एकर बारे में मैं कुछ ज़्यादा आप मन ला बतावंव नहीं, बस अतका जान ले रहा कि ये तीनों मूवी में अगर कोई सा भी मूवी में सबसे ज़्यादा इंतजार करत हवं तो वो मूवी हवय दंतेला। तो संगवारी हो आप मन के हिसाब से ये मूवी में के तीनों मूवी में से कौन सा मूवी सबसे ज़्यादा कमाई करही, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अब संगवारी हो आप मन ये तीनों मूवी में से कौन सा मूवी ला देखे जाने वाला हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ संगवारी हो ये मूवी में से अगर कौन से भी छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई सबसे ज़्यादा करत हवय, सब चीज़ के बारे में संगवारी हो आप मन ला डिटेल हमन के चैनल में देखे मिल जाही। जब ये मूवी मन रिलीज होही तो ये मूवी मन कतका कतका कमाई करे हवय, ये सब चीज़ के बारे में संगवारी हो हमन डिटेल लेके आबो अगला वीडियो में। तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। और आप मन कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।